तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो तुम कुछ बोलना बोलो। हाँ, जय जोहार संगवारी हो। तो सब बने बने यार। तुहर घर का साग यार? हमर घर साले आदमी आते हैं, बहुत दिन हो गया यार, जुगाड़ पानी नहीं हुआ साले। हाँ, ये का है बे? तहीं तो बोले बर कहे यार। अबे काम के बात करना। अरे काम के, हाँ। हाँ। हाँ, तो संगवारी हो, तो आप मन डहर काम वाम चलत हे, हमर डहर तो कुछ नहीं चलत हे यार। साला इतना गरीबी आ गई है, साला दार गिल्ला हो गया गरीबी में इतना। मैं का बताऊं मैं साले, गोदी उदी तको नहीं चलत साले, झिल्ली उल्ली बिने के दिन आ गए साले ला। बाहर में जाके काम करते हैं तो लॉकडाउन की वजह से काम नहीं कर पाता ना। घर में अगर काम, गाँव में कोई कुछ काम मिल जाए कि तो साले चुप बे। अरे वो काम नहीं रे। तो संगवारी हो, वीडियो थोड़ा से लेट हो जावत हे, ओकर लिए मोला थोड़ा सा माफ करहू। नहीं लेट करत हस कि तोला अंदर करवा दी। तो संगवारी हो, काहे घर के काम भी थोड़ा से एती छोट मोट काम चलत हे, ओकर वजह से मैं थोड़ा सा वीडियो बना नहीं पावत हूँ। थोड़ा से उहू जरूरी हो जाथे घर के काम ह, तेकर वजह से तो मैं समय नहीं दे पाता हूँ वीडियो बनाए के लिए, तो थोड़ा से लेट हो जाथे। सीधा बोल दे न यार, लकड़ी छेना धरत हो कि के ओमा का है नहीं। अरे भाई, मैं बीच में का करत हूँ, मैं घर में का करत हूँ, तो एक एक ठो बताहूँ यार, तहूँ एकदम सब ला खोल देथा सब पब्लिक के सामने में। सब चीज अच्छा नो है यार, सब मजा नहीं आया है ना, साले गोबर सहित चल देथे कि देना। मत बताए करना रे भाई, तो अब ते चुप रहे, का लेबे तेला बता पहले, यही भला बताते हैं। अरे अब दे दे 100-150, अपन समझ के रख लूँ साले ला। अब कुछ बोलबे ना तो फिर अउ बढ़ जाही। तो संगवारी हो, मैं काय कहत रहे, मेन वजह ये रहिसे, आप मन बताओ कि कौन से कैटेगरी में अगर वीडियो बनाना चाहिए तो कौन से कैटेगरी में बनाना चाहिए। जैसे कि अभी फिलहाल चलत हे नौटप्पा, तो नौटप्पा में वीडियो बनाओ का? आप मन कमेंट करके जरूर बताओ एकर बारे में एक बार। नहीं तो तोर घर में जाके बताही। भाई यार, ये पागल कर दी एकदम, परेशान मत करना रे भाई, ते एकदम यार, थोड़ा सा रुक जाना यार। तो संगवारी हो, आप मन कमेंट करके जरूर बताहू, और फिर मिलथन फिर नेक्स्ट वीडियो में, नया वीडियो में फिर मुलाकात होई। जय जोहार। हाँ, मतलब नया वीडियो में मिल सकथे, पुराना वीडियो में नहीं मिल सके। संगवारी हो, तो फिर कमेंट करके जरूर बताहू, वीडियो लाइक कर दूहू, मैं पान प्रसाद दवत हूँ, ओकर बाद फिर नहीं नेक्स्ट वीडियो में मिलथन। भाई ऊपर उंगली उठाए वाला जिगर चाहिए, जिगर।